इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए की, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल श्री राधे। जय हरि बोल श्री राधे। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। हां, गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु अंत सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु अंत सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए, इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए की, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। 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 बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं हिरदे वसाइए, इन्हां गुरुआं नूं हिरदे वसाइए की, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए की, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हर हर महादेव। मिठी मिठी बाणी बोली सतगुरु प्यारे जी। ओ मिठी मिठी बाणी बोले सतगुरु प्यारे जी। दूरों चल के आंदी संगतां तेरे द्वारे जी। इन्हां संगतां नूं पार लगाइए, इन्हां संगतां नूं पार गुरु ने रूप रब दा। गुरु ने रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। हरि ओम। श्री राधे। जय हो। हरि बोल। गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए। इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। शिव महापुराण की जय। शिव भक्तों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। शिव भक्तों की जय। शिव भगवान की जय। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर थोड़ा इको दे। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। ओ नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। मैं सना दा हा। जिन्ना चिर बंदे दे अंदर न्हेरा होंदा, ना उसी शांति मिलदी, ना ओह्दा भजन जेह्ड़ा स्हेई होंदा। भजन उस बंदे दा गै स्हेई होंदा जेह्दे अंदर लोऽ। सुना दे ओ? ते लोऽ आह्ले बंदे दा कर्म परोपकारी होंदा। जेह्दे अंदर न्हेरा होवे, ओह्दा कर्म बी अच्छा नहीं। जेह्दे अंदर लोऽ होंदी, ओह्दा कर्म सोआदला होंदा। भजन उसले शुरू होंदा ऐ जिसले बंदे गी अपनी पहचान होई जाए। जां फिर बंदा कोई पिछले कोलू सिखदा आवे। एह् परंपरा चलदी आई संसार च कि पिच्छू सिखदे औंदे। भाई, केह् होआ दा बाहर? जिस ग्रां विच तुस लंगर खाइयै आए हो, उंदा कर्म बड़ा शैल लग्गा। मैं बस एह् नोट करदा रौह्ना। गुरमुख लोक ते मनमुख लोक कर्म परा पहचाने जंदे। अस ते फटोफट बलूंदरी आई, पर जेह्ड़े लंगर बनान लगे होङन, खबरै राती दे लग्गे दे होङन। किन्नी मेहनत कीती होनी। उंदी मेहनत गी प्रणाम करो। फिर दूआ बी दिक्खा दा हा, पैह्ले उ'नें लंगर बाह्रा दे लोकें गी पुआया, अपना कोई बंदा नहीं था। एह् कुस ग्रां दे संस्कार होंदे, ग्रां दे विच कुछ लोक स्याने होंदे, बुद्धिजीवी लोक होंदे, कुछ जनानियां बी स्यानियां होंदियां, कुछ बंदे बी स्याने होंदे। उ'नेंगी दिक्खी-दिक्खी फिर बाकी आह्ले चलदे रौंह्दे। ते केइयें ग्राएं च इन्ने भखौड़े लोक होंदे, बेगुरे, रुट्टी बनाइयै खरे पैह्ले आपूं खाई लै, फिर अपनी जूठ जेह्ड़ी ओह् लोकें गी खलाना। बंदे दा कर्म गुरमुख होना चाहिदा। जां ते ओह् लोक थुआड़े कोलू पैह्ले दे भजन करना शुरू कीते दा उ'नें, जित्थे भजन पिछले करदे आए होन ना, उत्थे इ'यै लेह् कनून होंदे। स्याने लोक समझांदे, "इ'यां निं करेओ भाई, इ'यां करेओ।" जिन्ना चिर बंदे दे अंदर न्हेरा ना, नारायण। ओह्दा कर्म स्हेई है नहीं होई सकदा। कर्म उस बंदे दा स्हेई होंदा जेह्दे अंदर लो होंदी। ओह्दा कर्म लोकें लेई इक प्रेरणा बनी जा, बनना भी चाहिदा। कृष्ण ने गीता विच आख्या, "अर्जुन, मिगी कर्म करने दी लोड़ नहीं है, क्योंकि मैं परमात्मा, मिगी कुछ भी करने दी जरूरत है नहीं।" लेकिन फिर भी दिन रात कर्म करा, फिर भी मैं दिन रात कर्म करा दा। कैली करा दा? लोकें गी प्रेरणा देने लेई, समाज दे सुधार लेई। जे मी कर्म करना बंद करी ओड़ङ, समाज आलसी होई जाग। ओह् सारा दोश मिगी लग्गग। ते लो जेह्ड़ी बंदे दे अंदर, ओह् गुरुएं कोलों मिलदी, अपने आप कन्नै। बगैर गुरु दे बंदे दे अंदर लो होई गै नहीं सकदी, होई गै नहीं सकदी। गुरु दी किरपा कन्नै बंदे दे हिरदे च लो होंदी। जिसलै बंदे अंदर लो होई जाए, ओह्दा कर्म भी ठीक होई जंदा, ओह्दा भजन भी ठीक होई जंदा। जेह्दे अंदर लो नेईं, ओह्दा कर्म भी ठीक नहीं होना, ओह्दा भजन भी ठीक नहीं। ओह्दा कर्म भी भड़का दा ते ओह्दा भजन भी भड़का दा। गुरु नानक देव दी पत्नी ने गुरु नानक देव गी आख्या, "तुसें गद्दी अपने मुड़े गी नहीं दित्ती, थुआड़े दो मुड़े हे, तुसें गद्दी देई ओड़ी लैने अंगद देव, अपने मुड़े गी गद्दी की नहीं दित्ती?" ते जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् बोलदे घट्ट, करदे ज्यादा। महापुरुष लोक बोलदे थोड़ा, प्रैक्टिकल ज्यादा। छड़ा बोलने कन्नै कक्ख नहीं। जब तक अस जो बोला दे आं, उसी अपने उप्पर लागू नेईं करगे। गुरु नानक देव ने बोलेआ नेईं, चलदे चलदे अपने हत्था दा करमंडलू लोटा इक नाले च सुट्टी ओड़ेआ। अपने हत्था दा करमंडलू इक गंदे नाले च सुट्टी ओड़ेआ। बाज इ'यां साफ ऐ जां आवा दी बाज? भाई, बाज साफ आवा दी नेईं? जानियै करमंडलू अपना नाले च सुट्टी ओड़ेआ। आखन लगे, "ओहो, करमंडलू डिग्गी पेआ गंदे नाले च, इन्ना इन्ना गंदा नाला।" गुरु नानक ने अपने बड्डे मुंडे गी आखेआ, "यार, करमंडलू डिग्गी पेआ नाले च, गटरा च, लेआई दे।" आखन लगा, "पिता जी, एह् करमंडलू बजारा 10-10 रपेऽ दे लब्भी जंदे, इसी केह् करना कड्ढी? बजारा बथेरे लब्भी जंदे।" बजारा ते तुसें गी फल फ्रूट बी लब्भी जाना, बजारा तुसें गी फुल्ल बी लब्भी जाने, बजारा तुसें गी बधिया बधिया कपड़े बी लब्भी जाने, पर जेह्ड़ा भगवान लेई तुस अपना कपड़ा बुनियै भगवान गी पुआगे ओ, उस कपड़े दी हर तंद बिच राम राम दी आवाज औनी ऐ। एह् में तुसें दस्सी ऐ। जेह्ड़े फुल्ल तुस अपने हत्थें चुगियै, बिल पत्तर अपने हत्थें चुगियै, हार परोइयै शंकर भगवान दे पागे ओ, उ'नें फुल्लें बिच, उ'नें बिल पत्तर च भक्ति राम राम दी आवाज औनी ऐ। जेह्ड़ा मुल्लें लेदा होग, ओह्दे च हैनी औनी। कैह्ली? मुल्लें लेने आह्ले दे, जिन्न मुल्लें हार बनाए दा, ओह् ओह्दे नजरै च बी पैसे चाहिदे न। पर जिन्न आपूं हार परोइयै गुत्थी गुत्थियै पाया, ओह्दी नजरें च ऐ कि में भोले बाबा दे हार पाना, ओह्दे च भक्ति ऐ। करमंडलू ते बजारा लब्भी जंदे, पर गुरु नानक आखा दे, "मिगी एह्कड़ा चाहिदा जेह्ड़ा डिग्गी पेआ।" दूए मुंडे गी आखेआ, "तूं कड्ढी दे।" आखन लगा, "पिता जी, इत्थै गंदे नाले च कु'न बड़े? होर लब्भी जंदा।" आखे दा हा ना, "भी तुसें गद्दी कैह्ली दित्ती उसी?" उस्सै मौके जिसलै सारे जवाब देई गे, गुरु नानक ने लैने गी आखेआ, लैने गी, "लैनेआ, करमंडलू डिग्गी पेआ गा।" उन्न छाल मारी, उन्नै निं दिक्खेआ गट्टर ऐ, उन्नै निं दिक्खेआ गंद ऐ, क्योंकि ओह्दे अंदर लोऽ, लोऽ आह्ले दा कर्म प्रभावित करदा ऐ। गट्टरा च छाल मारी, करमंडलू कड्ढियै लेई आया, सारे कपड़े भरोची। गुरु माता ने आखेआ, "इन्ने सौखे घरै दा बालक, तुसें बी पता निं लगदा। दिक्खो, गंदी नाली च तुसें उसी बाड़ी ओड़ेआ, सारे कपड़े भरोची गे, करमंडलू होर लब्भी जाना हा।" लैना केह् आखा दा गुरु माता गी? आखा दा, "एह् चिक्कड़ निं पेआ मेरे उप्पर, मेरे कपड़े गंदे निं होए, एह् मेरे उप्पर केसर लग्गा, एह् मेरे उप्पर सैंट पेआ।" गुरु दी सेवा विच बंदे दे जीवन च आलस आई जा ते ओह् बंदा अपने आप कन्नै धोखे करा दा। परमात्मा दी सेवा विच बंदे गी आलस आई जा ते ओह् बंदा भजन नहीं करा दा, अपने आप कन्नै ठगी करा दा। फिर दूई गल्ल होई, केह् गल्ल होई? बैठे दे राती दे 12 बजे दे, सत्संग होआ दा। गुरु नानक ने आखेआ, "उट्ठो, दिक्खो बाहर दिन ऐ कि रात ऐ, कपड़े धोने न।" जेह्ड़े आलसी ही मेरे जे, जिंदे अंदर न्हेरा हा, बाहर झांकियै आखन लगे, "गुरु जी, अजे ते कोई अद्धी राती दा टैम।" आलसी ते ऐ, कैली के गुरु कुतै कपड़े धोने आह्ला आखी निं होग। अजे ते गुरु जी अद्धी रात। दूए गी भेजेआ, "जा दिक्खा।" आखन लगा, "गुरु जी, अजे ते 2 बजे दे, तारे चढ़े।" एह् आलसियें दी होंदा। गुरु ने लैने गी आखेआ, "लैनेआ, दिक्खा हां बाहर, रात ऐ कि दिन ऐ?" उन्न आखेआ, "सच्चेआ पातशाह, जे तू दिन आखें ते रात निं होई सकदी, ते जे तू रात आखें ते दिन निं होई सकदा। हुक्म करो, हुक्म करो।" क्योंकि ओह् गुरु गी पहचानी गेदा, ओह्दे अंदर लो होई गेदी। जिस दिन थुआड़े अंदर लो होई गेई, थुआड़ा कर्म, आहा, दुनिया लेई इक प्रेरणा बनी। थुआड़ा कर्म दुनिया गी तारने आह्ला बनी जा। थुआड़ा हर इक कर्म जेह्ड़ा ऐ, लोकें लेई इक मिसाल बनी जा। उन्नै आखेआ, "गुरु जी, हुक्म करो, जे तुस दिन आखो ते रात निं होई सकदी, ते जे तुस रात आखो ते दिन निं होई सकदा।" उन्नै आखेआ, "फिर कपड़े धोई आ।" बाकी आह्ले आखा दे 12 बजे दे न, कोई आखा दा 1 बजे दा, कोई आखा दा 2 बजे दे न। लैने ने उस्सै मौके कपड़े चुक्के, जि'यां नदी दे किनारे धोन गेआ, ते अग्गे गुरु नानक देव खड़ोते दे नदी दे किनारे। क्योंकि ओह् गुरु गी अंग संग समझदा है ना। जेह्दे अंग संग रब्ब ऐ, ओह्दा कर्म कि'यां गलत होई सकदा? अस ते रब्ब गी बड़ी दूर समझा दे। केह्ड़ा कोई दिक्खा दा सानू? मड़ा, जिसले थुआड़े अंदर संकल्प उठदा ना, ओह् रब्ब गी पता होंदा कि तुसें केह् सोचेआ। जिसलै तुस सोचदे ओ ना, ओह् बी रब्ब गी पता लग्गी गेदा कि इन्न केह् सोचेआ। दिक्खना ते बड़ी दूर ऐ, ओह् ते अंदर बी दिक्खी जा दा ऐ। बाहर ते दिक्खना बड़ी बड्डी गल्ल ऐ, ओह् अंदर बी दिक्खा दा ऐ। अंदर बी दिक्खा दा ऐ। पर रामायण च लिखे दा, मोहि बाव भरोस हनुमता, ते बिनु हरि कृपा मिलो नहीं संता। हरि दी कृपा दे बगैर सच्चे संत नहीं मिलदे, नहीं मिलदे। बंदे उप्पर हरि दी कृपा नहीं होए, उसी सच्चा संत नहीं मिलदा। सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा हो। बगैर सतगुरु दे रब नेईं लब्भा ते ना कुसै गी लब्भना। विभीषण सारी उम्र जपदा रेहा, लक्खां साल जपदा रेहा, कक्ख नहीं लब्भा, कुछ नहीं लब्भा। लक्खां ब'रा राम राम जपेआ विभीषण ने, कुछ नहीं लब्भा। जिस दिन सतगुरु मिलेआ, जिस दिन हनुमान मिलेआ, मिंटें दे विच राम लब्भी, मिंटें च राम। हनुमान मीनज सतगुरु। सतगुरु मिले दे सारे कम्म होंदे। पर सतगुरु उसलै कुसै गी मिलदा जिसलै बंदा अंदरा गरीब बनदा। मेरा सतगुरु यार गरीबां दा, की लैना बड्डेआं बन के। मेरा सतगुरु यार गरीबां दा। सोटा बन के वेख नजारा, दसमें विच मिले गुरु प्यारा। राम आखन लगे, हनुमान, अज्ज मेघनाथ दा ते लक्ष्मण दा युद्ध ऐ। मेघनाथ दा नां इंद्रजीत, जिन्न इंद्र गी जित्ते दा ऐ। हनुमान, लक्ष्मण दा ख्याल रक्खेआ। मेघनाथ गी जित्तना कोई इन्ना आसान जेहा नेईं। अज्ज लक्ष्मण दा ख्याल रक्खेआ। राम जी आखन, जिदा ख्याल सतगुरु रक्खे, ओदा कक्ख नहीं बिगड़दा। जिसलै सतगुरु कुसा दा ख्याल रक्खना छोड़ी ओड़े, ते बंदा भड़की जंदा दुनिया। राम जी आखा दे, ख्याल रक्खेआ। हनुमान जी आखा दे, प्रभु, हनुमान दे होंदे लक्ष्मण दा कोई बाल बांका नहीं होई सकदा। हनुमान जी दे होंदे लक्ष्मण दा बाल बांका नहीं होई सकदा। पर प्रभु, मेरे विच इक लूज पॉइंट ऐ, मेरे विच इक कमी ऐ भगवान। भगवान ने आखेआ, केह् कमी? हनुमान आखा दे, प्रभु, मेरे च एह् कमी ऐ, मेरे च एह् कमी ऐ कि मेरे लागे कुसै ने राम राम नहीं गाना चाहिदा। जिसलै मेरे कन्ना विच कोई कथा सनोचे, कोई राम दा कीर्तन सनोचे, ते फिर मेरे अंग ढिल्ले होई जंदे न, फिर मिगी अपने आप दी सुध बुध गै नहीं रौंह्दी। राम राम नहीं कुसै ने मिगी सनाना चाहिदा, राम कथा नहीं सनाना चाहिदी। ते जे कोई राम राम सनान लगी पेआ, राम कथा सनान लगी पेआ, ते प्रभु, फिर मिगी अपनी होश नहीं रौंह्दी, में कुसै दी केह् ख्याल रक्खां। एह् मेरे च कमजोरी ऐ। हुन मेरे च भी इक कमजोरी ऐ। मेरे च एह् कमजोरी ऐ कि मिगी भी तुस उप्पर नहीं बाला करो। जिसलै में इस गद्दी पर बेही जन्ना, फिर मिगी चेता भुल्ली जंदा कि सूई कुत्थै जा दी। फिर तुस काले पौंदे ओ, दुखी होंदे ओ, परेशान होंदे ओ। नेईं बालदे ते खरा। अज्ज में दिक्खा दा हा, टैम बड़ा होई गेदा, नेईं बवां ते खरी गल्ल। जिसलै मी बेही गेआ, चढ़ी जाने उप्पर तारे, तुसें होना दुखी, क्योंकि मेरे च कमजोरी। जि'यां हनुमान आखा दा मेरे च कमजोरी ऐ, में बी आखा दा मेरे च कमजोरी। जिसलै मी ओह्दा नांऽ गान लगी पौना, फिर मिगी सुध बुध नहीं रौंह्दी, फिर मिगी ताकती आह्ले टीके लगदे, चेता ही नहीं रौंह्दा। फिर आखना गांदा रहो, फिर उत्थे रात दा पता नहीं लगदा ते दिनें दा पता नहीं लगदा। तुसें बड़ा परेशान होना, अज्ज मिगी बालना नहीं चाहिदा तुसें। तुसें अज्ज बाली ओड़ेआ, अज्ज थुआड़ी खलासी थोड़ी होनी। तुस इ'यां करेओ, मी गांदा रौह्ङ, तुस बल्ले बल्ले तुरकदे जाएओ। दिक्खी लैओ, मिगी पता हा ना कि तुरकने आह्ले न। मेरे दिला गी गल्ल लग्गा दी ही। जय श्री राम। भाई तुरकने भी बंदा। जिंदे घर ना ओह् जाओ, ते जेह्ड़े मेरे आंगर लेखे बेघर ना ओह् बेही र'वो। रुट्टी खाई आए दे उत्थों, इत्थै बना दी ऐ, चिंता कोई है नहीं। दिक्खो, चिंता कैह्दी? तुस इ'यां करेओ, मिगी तंग निं करेओ, मत मिगी तंग करो। होई सकदा अज्ज थुआढ़े 10 बज्जी जान रातीं, क्योंकि में अपना ठरक पूरा करना। में थुआढ़ा ठरक निं दिक्खना, में अपना ठरक पूरा करना। थुआढ़ा मन करग ते इ'यां जि'यां एह् दो जनियां उट्ठियां न, इ'यां तुस बी उट्ठी उट्ठियै तुरकदे जाएओ, रौला निं पाएओ। में ते कथा भाई गानी ऐ। नारायण। इक दिन नारद फिरदे फिरदे रावण कोल गे। रावण ने नारद दी पूजा कीती, आरती कीती। नारद ने आखेआ, "लंकेश, कुछ मंग।" सेवा कीती। रावण आखला, "महाराज, तुस संत ओ, तुस राक्षसें दी मदद थोड़े करदे ओ, तुस ते देवतें दी मदद करदे ओ।" नारद ने आखेआ, "संत सारें दे बराबर होंदे। जे संत भी भेदभाव करे ते ओह् संत कैह्दा? जे संत दे अंदर भेदभाव होवे ते ओह् संत कैह्दा? संतें लेई ते सारे इक बराबर होंदे।" बोल। रावण ने आखेआ, "फिर नारद, इक कम्म करां, तेरे कोलू शैल कथा ते कोई सनांदा नहीं। अज्ज मेघनाथ दा ते लक्ष्मण दा युद्ध ऐ, इक मेरा कम्म करी ओड़ा के ओह् जेह्ड़ा बानर ऐ ना हनुमान, तौबा, तौबा, तौबा। ओह्दा ते जदुआं दी ओह् लंका जलाइयै गेदा, लंका बिच आए दा, ओह् ते सारे राक्षसें गी सपने च बी डरांदा रौंह्दा। कुसा चाल्ली उस बानर गी तू कथा सनाइयै ते दूर लेई जा, ते मेघनाथ लक्ष्मण गी मारी ओड़े।" नारद ने आखेआ, "ठीक ऐ।" भई, जेह्दे घर टिक्कड़ खाद्धे दा होंदा ना, ओह्दी रिहाई देने पौंदी। तुस हून मिगी शैल खलागे ओ ते मी ते थुआढ़ी जै बोलनी ऐ। उस्सै समें जियां युद्ध शुरू होया लक्ष्मण मेघनाथ दा, हनुमान पिच्छे, राम ने आखे दा हा, "लक्ष्मण दा ख्याल रक्खेआं।" हनुमान पिच्छे पिच्छे हे लक्ष्मण दे। इन्ने चिरै गी नारद ने थोड़ी दूर जाइयै बीना लेई, "श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री राम जय राम जय जय राम।" जिसलै नारद ने बीना लेइयै राम राम गाया ना, हनुमान दे अंग ढिल्ले होई गे। एह् कुद्धरा कीर्तन होआ दा, कुद्धर सत्संग होआ दा? जेह्ड़े भगत होंदे, उं'दे अंग ढिल्ले होई जंदे। सत्संग दी आवाज कन्नां च पौंदे, ओह् इ'यां मस्त होई जंदे, जि'यां सपेरा बीन बजाए ते सप्प मस्त होई जंदे। सप्पें गी सपेरे कि'यां फड़दे? सपेरे बीन बजांदे ते सप्प मस्त होई जंदे। सप्पें गी होश नहीं रौंह्दी ते सपेरे फड़ी लैंदे। ते उ'ऐ सपेरा जे बीन कुतै झोटी अग्गें बजाए, झोटी बीन नहीं भन्नी ओड़े। झोटी ते बीना आह्ला ते छोड़ियै सपेरे बी लेई आए। महाराज जी, हनुमान दे कन्नां च जिसले श्री राम जय राम जय जय राम पेआ, हनुमान समाधि लग्गी गेई। चेता भुल्ली गेआ हनुमान कि मी कैह्दे वास्ते आए दे। जिसलै हनुमान गी चेता भुल्ली गेआ, हनुमान, नारद पिच्छे पिच्छे हटदे जा दे, हनुमान गी दूर लेई गे नारद, क्योंकि रावण ने भेजे दा हा ना नारद गी। जिसलै हनुमान दूर चली गे, पिच्छू मेघनाथ ने बरछी लाई ओड़ी लक्ष्मण गी, लक्ष्मण बेहोश होई। ते जे कदे हनुमान उत्थे हुंदा ते लक्ष्मण गी बरछी लगदी ही नहीं। जिसलै लक्ष्मण गी बरछी लग्गी गेई, बेहोश होई गेआ, हनुमान ने कीर्तन मुक्का, सत्संग मुक्का, दिक्खेआ ते अग्गे लक्ष्मण बेहोश पेदा। चुक्केआ ते लेई गेआ राम कोल। राम रोंदे रोंदे पुच्छा दे, "हनुमान, तेरे हुंदे लक्ष्मण गी कि'यां बरछी लग्गी गेई मड़ा? तुगी मैं आखेआ हा, ख्याल रक्खेआं।" आखन लगा, "प्रभु, मैं तुसेंगी दस्सेआ हा, मेरे च इक कमजोरी ऐ, कोई मिगी राम राम नहीं सनाए। जिसलै कोई मिगी राम राम सनांदा ऐ ते मिगी चेता भुल्ली जंदा, फिर समां रुकी जंदा ऐ।" तां करियै मिगी 9 बजे सवेरे ब्हाली ओड़ा करो, तुस 1 बजे आवा करो। सुना दे ओ नी? जेड़ा मी 1 बजे से दा सैल गर्म होई जा, जियां जियां मशीन गर्म हुंदी ना, इयां इयां फिर ओह् मजा आंदा। मिगी 9 बजे ब्हाली ओड़ना कि जा कल्ला गै 1 बजे से दा गर्म हुंदा रहो। जिसलै तुसेंगी बेल लग्गे 1 बजे ते आई जाना। तुसें ब्हालदे ओ 4 बजे ते फिर तुसें 8 दे बज्जने बज्जने, फिर दुखी होंदे ओ तुस। सुना? फिर बड़े लामे औंदे। शास्त्री दा कोई टाइम टेबल नहीं। बड़े लोक आखदे, थुआड़े बिच्चों गै जि'नेंगी भुक्ख लग्गी दी होंदी, आखन लगी पौंदे, शास्त्री दा कोई टाइम टेबल नहीं। कदे 5 बजाई ओड़दा, कदे 6 बजाई ओड़दा। मैं पैह्ले अपनी कमजोरी तुसेंगी दस्सी ओड़ी। जे फिर भी तुस मेरी निंदेआ करो ते फिर कसूर थुआड़ा, मेरा नहीं। जद इक बंदा कमजोरी अपनी मन्नी लै ते फिर ओह्दी निंदेआ कैह्दी? शिव पुराण दी कथा सुनो। सूत जी 88,000 ऋषियें गी कथा सना दे। ए ऋषियो, इक जगदत्त नां दा ब्राह्मण, उस ब्राह्मण दा नां हा जगदत्त। ओह् राजे दा परोह्त, राजगुरु। जेड़े पढ़े लिखे दे ब्राह्मण होंदे, ओह् राजे दे गुरु बनदे। राजे भी उ'नेंगी गुरु बनांदे। ते जेड़े मेरे जे टुट्टे भज्जे दे होन, उं'दा गुरु थुआड़ा, जिसलै तुस टुट्टे भज्जे दे, जिसलै मैं टुट्टे भज्जे। जे मैं पढ़े लिखे दा होंदा, ते मैं भी कुसै बड्डे बड्डे नेतें दा गुरु होंदा, एमएलए मिनिस्टरें दा गुरु बनदा, जे पढ़े लिखे दा होंदा। मैं पढ़े दा नहीं, ना तुस पढ़े दे। भा ने भा पहचानी लिया। नारायण। जगदत्त ब्राह्मण जेड़ा हा, ओह् राजे दा गुरु, राज परोह्त। जेड़ा राजे दा गुरु होग, ओह्दे कोल भाई जायदाद ते बड़ी होनी। जेड़ा राजे दा परोह्त होग, ओह्दे कोल पैसें दी कमी होई सकदी? जेड़ा राजे दा गुरु होंदा, ओह् राजा गै होंदा। हून इंदिरा गांधी दा गुरु वरिंदर ब्रह्मचारी, सुद्ध महादेव आह्ले। जेड़े सुद्ध महादेव गद्दी ऐ ना, जित्थे शिव जी पार्वती दा ब्याह होए दा जम्मू, ओह् गद्दी ही वरिंदर ब्रह्मचारी दी, ते ओह् इंदिरा गांधी दा गुरु। उसलै जम्मू दे चीफ मिनिस्टर कोल ज्हाज हैन्नी होंदा हा, जिसलै उस गुरु कोल ज्हाज होंदा हा। बड्डे बंदे दा जेह्ड़ा गुरु होंदा, ओह् बी बड्डा होंदा। ते जिसलै ओह्दा ज्हाज क्रैश होआ, 1000-1000 आह्ले नोट ते 500-500 आह्ले नोटें दियां गट्ठियां उप्परा उड्डियां, बड़े लोकें लुट्टियां। उप्परा नोट डिगदे औन, जेह्ड़े थुआड़े जे मेरे जे हे, उ'नेंगी मौजां बज्जी होनियां। उल्ले 10 रपेऽ नेईं ही लभदे, 1000-1000 आह्ले नोट उप्परा डिग्गा दे। कैली कि इंदिरा गांधी दा गुरु ब्रह्मचारी ही, गुण ही। जगदत्त ब्राह्मण जेह्ड़ा, ओह् राजे दा परोह्त है, राजे दा गुरु है, अमीर बंदा, बड़ा अमीर, पैसा बड़ा हा, पर उस पैसे गी उन्न कुतै ठीक जगह लाया नेईं। उस पैसे कन्नै ना उन्न भंडारा कीता, ना कदें यज्ञ कीता, ना कोई साधु ब्राह्मणें गी कोई दक्षिणा दित्ती। ते में कल बी सना दा हा, साढ़े शास्त्रें च लिखे दा, जिस बंदे कोल पैसा होवे, ओह् पैसे कन्नै चंगे कम्म नेईं करे, ते शिव जी महाराज ओह्दे पैसे खोइयै ते दूए गी देई ओड़दे, जेह्ड़ा चंगा कम्म करा दा। जे तुस बी पैसे घोटी-घोटियै रखगे ओ, ते चंगी जगह लागे ओ नेईं, थुआड़े पैसे खोइयै उ'नें लोकें गी शिव जी ने देई ओड़ने जेह्ड़े दान पुन्न करा दे। महाराज जी, जिसलै पैसे चंगी जगह लाए नेईं, ओह्दे घर इक पुत्तर होया, जेह्दा नां गुण निधि होया। नां ओह्दा गुण निधि ही, पर कम्म ओह्दे इन्ने गंदे हे कि कोई स्हाब नेईं। ब्राह्मण राजे दा परोह्त ते पुत्तर मन्ने दा जुआरी, मन्ने दा जुआरी। नशें गिज्झी गेआ। प्यो मन्ने दा पंडत, राजे दा परोह्त ते पुत्तर जेह्ड़ा ओह् चिट्टा बेचदा हा ते चिट्टा खंदा हा, नशे करदा। कैली कि उसी पता हा मेरे प्यो ने बड़ा पैसा कट्ठा कीते दा, मिगी लोड़ गै नेईं कोई कम्म करने। उस्सा समें गुण निधि जेह्ड़े हे, उन्न केह् कीता? अपने पिता दी सारी जायदाद जुए च राही ओड़ी, शराबें कबाबें च डुआई ओड़ी। प्यो गी कोई पता नेईं। प्यो बाह्रा ढोई ढोइयै घर सुट्टा दा, पुत्तर घरा ढोई ढोइयै बाह्र कड्ढा दा। आखदे केह् होआ? बल्ले बल्ले तुरकदे जाओ। बस मेरा मंत्र चेता रखना। इ'यां चुप चुप, इ'यां नींदे नींदे होइयै गेटा दे बाह्र होई जाओ। मेरे अ'ल्ल निं दिक्खेओ बई शास्त्री कुतै बंद करग ते जागे। मी खरे बंद करां जां नेईं करां। बंद करियै बी करना केह् ऐ? इ'यां बी घर बेह्ले बौह्ना ते इत्थै माड़ा निं। राम राम गांदा रौह्ङ। राम राम गाने दा नुकसान थोड़े, घाटा ते है निं, बाद्धा बाद्धा। घर जाइयै इ'यां व्यर्थ गल्लां करनियां, फजूल गल्लां करनियां, इत्थै बेहियै राम राम जपना। उस्सा समें गुण निधि जेह्ड़ा हा, उन्न सारी प्यो दी जायदाद नशे दे विच लाई ओड़ी, जुआ खेली ओड़ेआ, वैश्यागामी करी ओड़ी, गंदे कम्में विच सारा पैसा लाया। मां गी पता, पर मां पर्दे पांदी। मां ने पर्दा नहीं पाना चाहिदा। मां गी पता हा कि शराब भी पीन लगी पेदा निक्का जेहा, जुआ भी खेलदा, नशे भी करदा, पर जिसले प्यो ने राती घर औना, प्यो ने आखना, "कुत्थे ऐ गुण निधि?" ते मां ने आखना, "ट्यूशन पढ़न गेदा।" ट्यूशन पढ़न नहीं गेदा होंदा, कुतै क्लबें च बैठे दा होंदा, जुआ खेला दा होंदा। भाई, पता नहीं तुस कैदे बने दे ओ, सब कुछ पचाई ओड़दे ओ, सब कुछ पची जंदा तुसें, ते में लोहा भी पची जंदा होना। नारायण, मशीनां थुआड़ियां बड़ियां सैट्ट न। पैह्ले तुसें खीरा दे त्रै त्रै डूने खादे। मी दिक्खा दा हा उद्धर कीर्तन होआ दे खीरा गी लेई। फिर मी आखेआ, "चलो अंदर मत्था टेकन औंदे।" मत्था टेकन कोई नहीं आ, सारे लंगर च बेही गे। जिल्ले मी बेह्ला होया ते मेरे कन्नै दोबारा फिर बेही गे। मेरा आखने दा भाव एह् ऐ, सारी दिन जीभ हिलदी रवे ना ते ओह् खरी होंदी। मिंट मिंट बाद इत्थै चाहिदियां कोई ते कोई मटीरियल आंदा, बड़ा मजा। एह् बी बड़ी चीज ऐ जेह्ड़ा शरीर तंदरुस्त रौह्ना, सब कुछ पचाई ओड़ना, एह् बी बड़ी बड्डी गल्ल ऐ। सुनो कथा, पैसा कमाना पर ख्याल रखना। हुन पैसा गलत जगह ते नहीं लग्गन लगी पेआ भला? जिसलै पैसा गलत जगह लग्गन लगी पवे, ओह् खतरे दी घैंटी होंदी। उसलै फटोफट कोई चंगा कम्म करी ओड़ना, क्योंकि उस पैसे विच काला धन मिली गेदा। फटोफट सोडा लाई ओड़ना, जलेबियां लाई ओड़नियां, आलू कचालू लाई ओड़ने, गुलाब जामुन लाई ओड़ने, ते ओह् जेह्ड़ा उप्पर काला धन ऐ, ओह् बाहर होई जाए। कोई दो त्रै टीने कल गुलाब जामुन लेई आने, इत्थै बंडी ओड़ने, सफाई होई जंदी। सफाई करदे रौह्ना अपने धन दी। कुतै जलेबियां लाई ओड़नियां, आलू कचालू लाई ओड़ने, गोल गफ्फे लाई ओड़ने, लोक खान मौजां मारन। जिंदे कोल है ओह्, ते जेह्ड़े पखंड करदे न, है गै कक्ख नहीं, है गै कक्ख नहीं, है गै कक्ख नहीं, होंदा बड़ा कुछ। आदत पेई दी। साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ा भले भले आखदा, "है गै कक्ख नहीं, है गै कक्ख नहीं", ओह्दे घर भी गरीबी आई जंदी। आखना बड़ा कुछ है, बड़ा कुछ है, नहीं भी होवे तां भी आखना बड़ा कुछ। कोरोना च पता लग्गा लोकें दा है कि नहीं है। जिसलै कोरोना च नहीं, जिसलै नोट बंद होए, उसलै पता लग्गा लोकें दा, आखदे, "है कक्ख नहीं, है कक्ख नहीं।" जिसलै नोटबंदी होई ते बुड्ढियां भी आई गेइयां, एड्डे एड्डे लम्मे 1000-1000 आह्ले नोट लेइयै, ओह् कुतै अंदर रेही गेदे हे, पता सारा है। बड़े लोकें फिर उसलै कड्ढे अंदरा। गुण निधि जेह्ड़ा हा, अपने प्यो दी कमाई शराबें कबाबें च लान लगी पेआ, जुए च लान लगी पेआ। प्यो ने, राजे दा परोह्त हा, उत्थूं कमाइयै लेआना, पुत्तरा ने डुआई ओड़ी। बच्चें गी मेहनत करना सखाओ, बेलियां नेईं खलाओ। कम्म करो, कमाओ। साढ़े टाटा बिरला है ना, टाटा बिरला, हिंदुस्तान च इक नंबर दा अमीर बंदा ओह्, हिंदुस्तान। ओह्दे पोतरे ने इक बारी दो तीलां जलाई ओड़ियां, माचिस दी तीलां दो कट्ठियां जला दा हा। उन्न पोतरे दे मूंहा पर चपेड़ मारी, जिदियां लक्खें दे स्हाबा फैक्टरियां न हिंदुस्तान च, अरबें दे स्हाबा जिदी कोल संपत्ति ऐ। माचिस दियां दो तीलां बाला दा हा पोतरा, उन्न पोतरे दे मूंहा पर धप्पड़ मारेआ। उन्न आखेआ, "इक तील बर्बाद करा दा, अरबें दे स्हाबा पैसा, माचिस दी तील इक बर्बाद कीती।" उन्न धप्पड़ मारी ओड़ी बाबे ने। कुसा ने आखेआ, "मड़ा, तेरा अरबें रपेऽ दियां फैक्टरियां हिंदुस्तान च, बाह्रले मुल्कें च, इक चुआनी दी डब्बी औंदी माचिस, जे इक तील बर्बाद होई गेई ते पोतरे गी निक्खरने आह्ला केह् ऐ?" उन्न आखेआ, "अस बिजनेसमैन लोक आं, अज्ज एह् तील बर्बाद करा दा ऐ, कल एह् बिजनेस बर्बाद करी सकदा ऐ।" बच्चें गी मेहनत करना सखाओ, मेहनत करो भाई, पता लग्गे तुस कि'यां पैसा कमाया जंदा। जे तुस उ'नेंगी मेहनत करना नहीं सखागे, ओह् थुआड़ी कमाई पानिया दे विच सुट्टी ओड़ो। एह् कथा सखांदी ऐ सानू। प्यो ने बच्चा लाडला रखेआ, मां ने बच्चा लाडला रखेआ, बच्चा ऐसा बिगड़ेआ, ऐसा बिगड़ेआ, सारी उम्र जेह्ड़ी प्यो ने कमांदे लाई ओड़ी, पुत्तरा ने साला दे विच डुआई ओड़ी। इन्ने नशे लग्गी गे उस बच्चे गी, कल्ला कल्ला बच्चा हा, अपने टीके लान लगी पेआ, टीके, चिट्टा खान लगी पेआ, नशे बगैरा रेही नहीं सकदा। फिर प्यो दे ते मां दे गैह्ने बेचन लगी पेआ। जिसलै पैसे हत्थ नेईं औने, गल्लां बड़ियां सैल निं एह्। एह् गल्लां असेंगी सावधान करदियां न कि अस बी अपने बच्चें दा ख्याल रखचै। जेह्दा बच्चा बिगड़ी गेआ, ओह्दा जीवन नरक बनी गेआ। अग्गें केह् नरक बनना, इत्थै नरक बनी गेआ ओह्दा जीवन। सारी उम्र रोंदे रौह्गे। ख्याल रखना कि मेरा बच्चा कुदे कोल बवा दा, जेह्दे कन्नै बौंह्दा ओह् नशे ते निं करदा। मेरा बच्चा केह्ड़ी सोसाइटी दे विच बौंह्दा, मेरा बच्चा केह्ड़ी दुकान उप्पर बौंह्दा, मेरा बच्चा किन्ने बजे राती घर औंदा। इक इक बच्चा थुआड़ा अगर ओह् बिगड़ी जा, थुआड़ा जीवन नरक बनी। ख्याल रखो बच्चे दा। भट्ठा बाली ओड़ेआ पंजाब दा नशे ने। तुसें जोड़ी जोड़ियै कोठियां बनांदे रौह्ना, अग्गूं बच्चे गै निं होए ते कोठियां कोह्दे लेई बनानियां? कोठियां फिर कु'नें सांभनियां जिंदे 15-15 बच्चे न? बच्चे थुआड़ी भविष्य। अपना बच्चा दिक्खना, कुत्थै बौंह्दा, कुत्थै खड़ोंदा, केह्ड़े बंदे कन्नै रौंह्दा, ओह्दे उप्पर नजर रक्खनी। उस ब्राह्मण ने नजर नहीं रक्खी, बच्चा बड़े गलत रस्ते पर चली गेआ। इन्ने गलत रस्ते पर चली गेआ कि वापस आना मुश्किल होई गेआ। हे भगवान! फिर प्यो दियां अंगूठियां बेचन लगी पेआ, प्यो दियां छापां बेचन लगी पेआ, मां दे मंगलसूत्र बेचन लगी पेआ। जिस दिन बच्चा नशें गी गिज्झी गेआ, थुआड़े तरताने बेची ओड़गो। जेह्ड़े नशें गी बच्चे गिज्झी जंदे, कोठे दे तरताने बेची ओड़दे। घर सफाया करी ओड़दे। उसी पैह्ले रोकना, पैह्ले ख्याल करना। इक कथा ऐ, इक दिन जिल्ले ब्राह्मण ने औना, घर आह्ली गी पुच्छना, "कुत्थै ऐ गुण निधि?" "ओह् ट्यूशन पढ़न गेदा।" "अड़ेआ, 12 बजे रातीं केह्ड़ी ट्यूशन ऐ? रातीं दे 12 बजे केह्ड़ी ट्यूशन पढ़न गेदा ऐ?" रातीं दे 12 बजे जरूर ओह् कुसै बार बिच बैठे दा ऐ, कुसै क्लब बिच बैठे दा ऐ। जेह्ड़ा बच्चा थुआढ़ा 12-12 बजे रातीं घर आवा दा ऐ, उसी पुच्छो, "तू कुत्थै बैठे दा हा भाई? 12 बजे केह्ड़ी महफल ऐ जिसदे च तू बौह्ना?" नेईं तुसें दिक्खेआ, इक दिन तुस सिर पिट्टियै रौह्गे ओ। तबाह होआ दे। 14-14 साल दे मुड़े, 16-16 साल दे बच्चे, रातीं अंदर दिक्खो ते सवेरे मरे दे पेदे। इक इक बच्चा। सवेरे दरवाजा खोलो ते अंदर बच्चा मरे दा पेदा। नशे। क्या फायदा साढ़ा कमाइयां करने दा? क्या फायदा साढ़ा इन्ने स्यापे करने दा? कोह्दे लेई करना? ते बेहतर एह् ऐ, अपने बच्चें पर नजर रक्खा करो। 8 बजे बच्चा थुआढ़े गेटा दे अंदर होना चाहिदा। जेह्ड़ा बच्चा 10-10 बजे आवा दा, 12-12 बजे आवा दा, समझ लैओ खतरे दी घंटी। पछतागे। मां ने पर्दा पाई ओड़ना, "ओह् ट्यूशन पढ़न गेदा, अज्ज ओह् फलाने फ्रेंड कोल गेदा।" गेदा सिर अपना, ओह् जुआ खेलदा। 12-12 बजे सिद्धा जुआ खेलदा, फिर शराबां पींदा हा, डिगदे घर औंदा हा। मां गी पता हा, मां पर्दा पाई ओड़दी। इक दिन बच्चा इन्ना नशें गी गिज्झी गेआ, इन्ने नशें गी गिज्झी गेआ कि अज्ज दौनें गी रोने पेआ। नरक बनी गेआ जीवन। रसोई दे भांडे बेचन लगी पेआ। पिच्छे जेही पंजाब दी इक गल्ल सना दा हा मिगी कोई, आखा दा बच्चा नशें गी गिज्झी गेआ, उन्न तरताने बेची ओड़े। एह् बल्ब जेह्ड़े होंदे नी, बल्ब बेची ओड़े, बैड बेची ओड़े, नशा पूरा करने लेई। इक दिन ओह् जेह्ड़ियां बल्बें दियां सीलटां खोह्ला दा हा बेचने लेई, उप्परा डिग्गेआ ते ख'ल्ल मरी। किन्ना नशा बंदे गी पागल करी ओड़दा ऐ। जिसलै उस अंगूठियां बेचन लगी पेआ, मंगलसूत्र बेची ओड़े, मां दे गैह्ने बेची ओड़े। इक दिन जेह्ड़ा ओह्दा पिता है ना, राजे दा गुरु, ओह् आवा दा हा ते ओह्दी अंगूठी जेह्ड़ी ही, ओह् इक जुआरिया ने हत्था च पाई। राजे दे परोह्ता दी अंगूठी कु'न हत्था च पाई दी? इक जुआरी ने। राजे दा परोह्त र्हान होई गेआ, "भई अंगूठी मेरी इस शराबिया दी हत्था च कि'यां आई?" उन्न आखेआ, "इद्धर आ भई।" राजे दा परोह्त हा। उन्न आखेआ, "सच्च दस्स, एह् अंगूठी कुत्थूं लेई आए? नेईं ते फांसी चढ़ाई ओड़ङ सवेरे। एह् अंगूठी तू कुत्थूं लेई? एह् अंगूठी ते मेरी ऐ।" सुनो, डरी गेआ, भई राजे दा परोह्त ऐ, इन्नू फांसी चढ़ाई ओड़ना। आखा दा, "एह् अंगूठी तेरे पुत्तरा कोलू राती जित्ती जुए च। इक अंगूठी नहीं, तेरे पुत्तरा कोलू पूरे गैह्ने जित्ती लेदे न असें। तेरा पुत्तर हून रसोई दे भांडे बेचन लगी पेदा ऐ, अपना नशा पूरा करने लेई।" एह् शिव पुराण दी कथा ऐ। प्यो एड्डी बड्डी पदवी पर ते पुत्तर रसोई दे भांडे बेचा दा। ओह्दे लेई जायदाद कट्ठी करगे ओ। उस्सै समें हुन जिसलै अपना गै पुत्तर नलायक होवे ते कुसै गी केह् आखना? घर आया, अपनी घर आह्ली गी आखन लगा, पंत्यानी गी, "ओह् मेरी अंगूठी ही, कुतै लब्भी ते निं ऐ?" जानियै पुच्छन लगा। रोज आखदी ही ना, "ट्यूशन गेदा, फलानी जगह गेदा, फलानी जगह गेदा।" "मेरी अंगूठी निं लब्भा दी।" आखन लगी, "कोई गल्ल निं, ओह् रातीं थुआड़ी अंगूठी खट्टा पर पेदी ही, में सांभियै रक्खी दी ऐ।" फिर झूठ मारी बैठी। ओह् दिक्खी आए दा हा जुआरिये दे हत्थें। उन्नै आखेआ, "तूं बेड़ा गर्क करी ओड़ेआ घरा दा। तेरी बजह कन्नै घरा दा बेड़ा गर्क होई गेआ।" "कि'यां बेड़ा गर्क होआ?" "तूं पर्दे पांदी रेही, तेरा पुत्तर इक नंबर दा नशेड़ी होई।" उस्सै मौके ब्राह्मण ने, पुत्तर आया, उसी देश नकाला देई ओड़ेआ, कड्ढी ओड़ेआ। राजे कोलू देश नकाला दुआई ओड़ेआ, "दफा होई जा घरा, खबरदार।" राजे ने देश नकाला देई ओड़ेआ। नलायक पुत्तर हा, लाडला रक्खे दा हा, कम्म काज करने जोड़ा कोई रेह्दा नहीं ही। नकम्मे फिर इ'यै ले बाद च रोंदे, इ'यै ले नकम्मे बाद च रोंदे। जिसलै देश नकाला देई ओड़ेआ, राजे ने आखेआ, "जे तू बस्ती दे विच लब्भी गेआ, तुगी फांसी दित्ती जाग।" जंगलें च रौंह्दा हा, उत्थै ओह्दी दोस्ती पेई गेई जंगलियें कन्नै, होर ज्यादा चोर बनेआ, होर ज्यादा ठग बनेआ। इक दिन बुड्ढा होई गेआ, खाने गी कक्ख नहीं रेहा। इक दिन एह् शरीर बमार बी होना। उस बमार होने लेई कुछ पैसे जोड़ी लैने, जेह्ड़ा बुढ़ापे बिच कोई दवाई दारू लब्भी जाए। खाने गी कुछ नहीं लब्भा दा, दर दर भड़का दा हा। उस दिन कुतै शिवरात्रि ही, शिवरात्रि दा दिन हा। सारा दिन फिरेआ, कुतै खाने गी कक्ख नहीं लब्भा। तरकालां पेई गेइयां, दिनें बरत होई गेआ। भोले बाबा कैसे शिव जी महाराज। राती मौके कुछ भगत शिव जी दे मंदर जा दे हे पूजा करने लेई, हत्था बिच केलें दे लफाफे फड़े दे, स्यौएं दे लफाफे फड़े दे, पूजा करने जा दी ही टोली। उंदे पिच्छे पिच्छे चली पेआ। भुक्खे दा हा सारे दिना दा, शिवरात्रि दा बरत हा, पिच्छे पिच्छे चली पेआ। इ'नें मंदर चाढ़ना ते इ'नें चाढ़ियै चली जाना ते में खाइयै ते अपना ढिड्ड भरी लैना। पिच्छे पिच्छे गेआ। उस दिन है शिवरात्रि, स्याला दे दिन है, फरवरी म्हीने ठंड बड़ी हुंदी। मंदरा दे पिच्छे छप्पियै बेही रेहा, दिखदा रेहा, एह् जंदे ना ते में सब कुछ चुक्की लैंग, जो शिव जी पर चाढ़े दा होग। इन्ने धड़ी केह् होआ, ओह् भगत सारी रात उ'नें कीर्तन करना हा, चार पूजा करनियां हा, ओह् गे निं घर, ओह् मंदरा दे पिच्छे बेही रेहा, उंदा कीर्तन सुनदा रेहा, उंदी पूजा दिखदा रेहा। बगोले बाबा खुश होइयै, "इन्न दिनें बी मेरा बरत कीता, राती बी बरत कीता, सारी रात जागेआ।" भोले बाबा खुश होई, चोरा उप्पर खुश होई। भोले बाबा खुश होई। बरत कीता थोड़े होई गेआ, लब्भा कक्ख नहीं खाने गी। जिसलै 3 बजे ना, त्रिये पैह्र दी पूजा मुक्की ते 3 बजे नींदर औंदी। भगत जेह्ड़े सलोई गेआ मंदरा च भगतें कोलू, जिसलै भगतें कोलू सलोई गेआ ना, ते ते भुक्ख लग्गी दी ही बड़ी, मंदरा दे पिच्छे दिक्खा दा हा, सारे सेई गे न, मंदरा च न्हेरा होई गेआ। इन्ने धोड़ी उन्न केह् कीता, सोचा दा सारे सुत्ते दे न, जो कुछ मंदर चढ़े दा में चुक्कियै ते खाई लैन्ना, पेट भरी लैंग। न्हेरा हा, उन्न अपनी धोती फाड़ी ते इक डंडे उप्पर बन्नी, डंडे उप्पर धोती बन्नी, मंदरा च न्हेरा हा। धोती गी लाई अग्ग, मसाल बाली, जोत बाली, ते जाइयै ते मंदरा दे अंदर लो करियै ते तुप्पा दा हा केह् केह् चढ़े दा। जो कुछ शिव जी दे चढ़े दा हा, सारा कट्ठा करा दा हा खाने वास्ते। इन्ने धोड़ी इक भगता गी जाग आई गेई। उन्न आखेआ, "चोर, चोर, चोर।" सारे पिच्छे नट्ठे, अग्गे अग्गे गुण निधि, पिच्छे पिच्छे भगत। उ'नें मारी मारियै ते ओह्दे आह्ले प्राण गै कड्ढी ओड़े, मारी ओड़ेआ उसी। मरी गेआ। फिर उन्न नरका ही जाना चाहिदा हा, कैली के सारी उम्र उन्न गंदे कम्म कीते हे, नरक नहीं गेआ। उस्सा मौके शिव जी दे गण आई गे लैने वास्ते, सुन्ने दा विमान लेइयै। उसी सुन्ने दे विमान च बठाया। कीर्तन होंदे होंदे शिवलोक गी गेआ। जिसलै शिवलोक दे विच गेआ, भोले बाबा ने बड़ा स्वागत कीता, "आओ भगत जी, तुसें मेरे शिवरात्रि दा व्रत कीता ऐ, ना तुसें दिनें कुछ खादा, ना तुसें राती कुछ खादा, सारी रात तुस पूजा दिखदे रेह् ओ, ते जेह्ड़ा शिवरात्रि दी पूजा दिखदा ऐ, पूजा करदा ऐ, ओह्दे पाप खत्म होई जंदे न, ओह् मिगी प्यारा होई जंदा।" जागेआ थोड़े, भुक्ख लग्गी दी ही, सलोया गै नेईं, हीखी लग्गी रेहा, चढ़े दा चुक्कना, जागरण होई। महाराज जी, उस पुन्न कन्नै जेह्ड़ा उन्न शिवरात्रि आह्ले दिन मंदर दे विच जागरण कीता, उस पुन्न कन्नै शंकर भगवान ने दूए जन्म च उसी कलिंग देश दा राजा बनाया। कलिंग देश दा राजा। राजा बनी गेआ। कैह्दे कन्नै? भोले बाबा खुश होई गे, आखन लगे, "मेरे मंदरा च न्हेर मन्हेरा हा, भगता तू लो कीती।" ओह् लो कैह्दे लेई करा दा हा? उप्पर समान चुक्कने लेई। पर शिव जी खुश होई गे, आखन लगे, "तू मेरे मंदरा च लो कीती ऐ, तू मेरे मंदरा च दीया बालेआ, जोत बाली ऐ, जा, तू मेरे मंदर च लो कीती ऐ, मैं तेरे जीवन दे विच लो करी ओड़नी।" बोलो शंकर भगवान की जय। तारी ओड़ेआ। खुश होई गेआ भोला, भोला ओह्, भोले दा जो कुछ करगे उन्न खुश होई जाना। मैं उ'ऐ सोचा दा हा, परार जेही बी उस मंदरा च गे ते उ'नें छोले भठोरे खलाए, खलाए। इस बारी बी गे ते उ'नें सारी संगत गी लंगर खलाया, केले खलाए, पानी पलाया। ओह् चांह्दे ते पानिया कन्नै बी पतेआई सकदे हे, केह्ड़ा कोई उ'नेंगी डन्न। पर उं'दी श्रद्धा ऐ, उं'दा विश्वास ऐ कि भोले बाबा दी झांकी आवा दी ऐ, शिव भोले दी झांकी आवा दी ऐ, आओ इं'दी सेवा करचै। ते जेह्ड़ा शिव जी दे भगतें दी सेवा करदा, शिव जी ओह्दे उप्पर खुश होई। तां ते मैं आखी आया भई तुस पास ओ, तुस पास होई गे। आखी आए नी मैं, सरेआम मी उ'नें आखेआ, तुस पास होई गे। जेह्ड़ा बंदा पास होई गेआ, ओह् रब्ब दे घर पास होई गेआ। सेवा कोई लोक दिखावा थोड़ी, सेवा चाऽ, सेवा श्रद्धा। थुआड़े ग्रां शिव पुराण होआ दी ऐ, शुरू होई गेदी ऐ। जे थुआड़े अंदर चाऽ श्रद्धा होए, जिंदे अंदर श्रद्धा चाऽ होंदी, ओह् खु'ल्ला लांदे। जि'यां दिक्खेआ उत्थै खु'ल्ला चला दा हा, बड्डे बड्डे सगले धरे दे दालें दे। पर उं'दा में निजम दिक्खेआ, पैह्ले तुसें गी खलाई ते जिसलै तुस खाइयै ते बाद च उ'नें आपूं खाद्धी। एह् निजम ऐ। रसोई जूठी निं करनी। रसोई जूठी होई गेई ते ओह् प्रेत बनदा। जेह्ड़ा बंदा कुसा गी खलाने कोलू पैह्ले आपूं खाई लै, ओह् प्रेत बनदा। पद्म पुराण च कथा निं ऐ कि प्रेत गी पुछदा ब्राह्मण कि तू प्रेत कि'यां बनेआ? उन्नै आखेआ, "मी रुट्टी आखदा हा, कुसै गी धाम आखदा हा, ते जि'नेंगी धाम आखी दी ही, उं'दे कोलू पैह्ले मी खाई लैंदा। अपनी जूठी फिर उ'नेंगी खलांदा। इस करियै में प्रेत योनि च गेआ।" जेह्ड़े गुरमुख लोक होंदे, ओह् ऐसा निं करदे। तुसें कुसै गी धाम आखी ऐ, इंतजार करो, पैह्ले उ'नेंगी खलाओ, उ'नेंगी खलाइयै बचे दा प्रसाद खाओ। एह् निं कि तुसें कुसै गी धाम आखी ऐ, ब्राह्मणें साधुएं गी, ओह् थोह्ड़ी लेट होई, जेह्ड़ा तुसें पैह्ले रज्ज सुट्टी लेआ, ओह् जेह्ड़ा बचे दा जूठा खाओ पंडित जी तुस, ओह् बंदा प्रेत बनदा, ओह् प्रेत योनि च। और प्रेत योनि सब तों गंदी योनि ऐ। सेवा ऐ, शुक्र करो मालका, सेवा दित्ती तू साला बाद 9 दिन। कुतै अस बी अपना घर सुच्चा करी लैचे, अस बी अपनी कमाई सुच्ची करी लैचे, अस बी अपना कमाए दा पैसा चंगी जगह लाइयै अपने पैसे गी शुद्ध करी लैचे। एह् निं दिक्खना ओह् निं करा दा ते मी की करां। एह् दिक्खना इन्न गुलाब जामुन लाए न, मी 3 दिन गुलाब जामुन लैने, ओह्दी रीस करनी, जेह्ड़ा दान करे ओह्दी निं करनी कि एह् निं करा ते में बी निं करना। रीस ओह्दी करनी जेह्ड़ा अच्छा कम्म करा, ओह्दी निं करनी, इन्नै निं दित्ते ते में बी निं देने। रीस ओह्दी करनी जेह्ड़ा करा दा, उसी दिक्खो, उंदी रीस करो। जेह्ड़े अमरनाथ, जित्थे इक सिलेंडर 20,000 दा पुज्जा दा, उत्थे लोक काजुएं दे काढ़े पलाया दे, हत्थ जोड़ी जोड़ी मलाई आह्ले दुद्ध देआ दे, गुलाब जामुन, गजरेले। हैरान हुंदा बंदा, जित्थे इक सिलेंडर नहीं पुजदा, उत्थे भोले बाबा दा नां दा हत्थ जोड़ी जोड़ी सपन पदार्थ खाने गी देआ दे। उ'नें लोकें अमीर होना महाराज जी, उ'नें लोकें दे भंडार भरोने न। अस सोचना, इन्न 1000 रपेआ दित्ता ते में 500 देना। असें ख'ल्ल औना ऐ, क्योंकि साढ़ी सोच अजें पवित्र नहीं ऐ। जिंदी पवित्र सोच हुंदी, ओह् रब दे नां दे च लटोई जंदे। ओह् नहीं दिखदे, कोई नहीं करा दा ते मी की करां। ओह् आखदे, कोई नहीं करा दा, मी करना, कल गी मेरे अल दिक्खियै होर करग, साढ़ा ग्रां तरक्की करग। तरक्की उसले ग्रां करदा ऐ जिसले बंदा कोलू कुछ करदा ऐ। जेह्ड़ा कोलू कुछ नहीं करदा, दूए दे गै ग्यासियें पर बैठे दा हुंदा ऐ, ओह् बंदा जिंदगी च कदें तरक्की नहीं करी सकदा। ओह् बंदा नहीं तरक्की करी सकदा। उत्थे कला कलेश पेदा गै रौह्ना। महाराज जी, शिव जी खुश होई गे, इस बंदे ने मेरे मंदरा च लो कीती ऐ। लो थोड़े कीती, मंदरा दे अंदर चढ़े दा समान चुक्कना हा उन्नै। ते उस लेई लो। भोले बाबा खुश होई गे। भोले बाबा ने आखेआ, "जा, तू मेरे मंदर च लो कीती ऐ, मैं तेरे जीवन च लो करी ओड़गा। अज्ज दे बाद च तेरे जीवन च न्हेरा नहीं होग, अज्ज दे बाद च तेरे जीवन च गरीबी नहीं औग।" जेह्ड़ा शंकर भगवान दे दिया बालदा ऐ, ओह्दे जीवन च कदें गरीबी आई गै नहीं सकदी। जेह्ड़ा भोले बाबा दे दिया बालदा। एह् नहीं दिक्खना ओह् नेईं जा दा ते में बी नहीं जां। एह् दिक्खना जेह्ड़े जा दे न उंदी रीस करनी। उस्सै समें ओह् बंदा, ओह् जुआरी, ओह् शराबी, ओह् नकम्मा बंदा, शिव जी दी किरपा कन्नै दूए जन्म च उसी राजा बनाया शिव जी ने। कलिंग देश दा राजा दंभ बनेआ। उसी पिछला जन्म चेता हा, ते मी मंदरा च लो कीती ही प्रसाद चुक्कने लेई, ते मी राजा बनेआ। शिवजी दे मंदर च दीया बालने दा मिगी एह् फल मिलेआ, मेरी गरीबी कटोई गेई, मेरे दुख कटोई गे। जिसलै ओह् राजा बनेआ ना, उन्न उस्सै मौके केह् ऐलान कीता? उन्न आखेआ, हर ग्रां दे विच शिवजी दा मंदर बनना चाहिदा। राजा हा, उन्न जेह्ड़े ग्रां दे मुखिया, उ'नें आखेआ भी हर ग्रां दे विच शंकर भगवान दा मंदर बनना चाहिदा। और सुनो, हर ग्रां दे विच खंड जोत बलनी चाहिदी, खंड जोत। शिवजी दे मंदर च जोत बुझनी नहीं चाहिदी। ऐलान करी ओड़ेआ उन्न दूए जन्म च। सुनेओ ध्रोइयै कथा। उन्न आखेआ, होर कुछ नहीं करना, तुसें शिवजी दे मंदर च जोत नहीं बुझन देनी। ग्रां ग्रां शिवजी दे मंदर बनी गे, खंड जोतां बलन लगी पेइयां। जिस ग्रां दे विच जोत बुझी दी हुंदी ही, उस ग्रां गी ओह् सजा दिंदा हा। मंदरें च जोतां नहीं बुझदियां। सज्जनो, सारी उम्र उन्नै कम्म कीता, शिवजी दे मंदरें च खंड जोतां बालियां। त्रिये जन्म विच शंकर भगवान ने उसी अपना मित्र बनाया, कुबेर। केह् बनाया? कुबेर। कुबेर आखदे खजाना मंत्री, देवतें दा खजाना मंत्री बनेआ ओह्। कुत्थै जुआ खेलने आह्ला ते कुत्थै कुबेर खजाना मंत्री। एह् जेह्ड़ा कुबेर ऐ ना, एह्दा एह् जीवन ऐ। शिवजी ने उसी सखा बनाया, मित्र बनाया, और शिवजी ने कैलाश पर्वत दे कोल उसी अपनी अलकापुरी बनाई दित्ती, स्वर्ग बनाई दित्ता। जा, इत्थूं दा राजा तूं ते पूरे देवतें दा खजाना मंत्री तूं। आखदे नी, जेह्दे कोल बड़ा पैसा होवे, लोक आखदे, "कोई कुबेर ही भाई।" कुबेर बनी गेआ। कैह्दे कन्नै? शिवजी दे मंदर च दीया बालने कन्नै, शिवजी दे मंदर च जोत बालने कन्नै कुबेर बनेआ। जेह्ड़ा मंदरें च दीया बालदा, ओह् कदें गरीब नहीं होंदा, कदें गरीब नहीं। तुस भी मंदरें दीया बाला करो। तां करियै शिवजी दे मंदरें च जोतां बलदियां। कुसा ने अपने जीवन च तरक्की करनी ऐ, अपने जीवन च लो करनी ऐ, अपने जीवन दे विच लाभ लैना ऐ, ते शिवजी दे मंदर दीया बालना। हर हर महादेव, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय हो, हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय हो। जय शिव शंकर, जय शिव भोले। जय शिव शंकर, जय शिव भोले। ओ जय शिव शंकर, जय शिव भोले। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय शिव शंकर, जय शिव भोले। जय शिव शंकर, जय शिव भोले। जय शिव शंकर, जय शिव भोले। ओम जय शिव शंकर, जय शिव भोले। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। में आखेआ हून समां बी होई गेआ, भुक्ख लग्गी पेदी होनी, क्योंकि तुसें 12 बजे खाद्धी ही, 4-5 घैंटे दा गैप पेई गेआ। ओकड़ी खल ढली गेदी होनी। बड़ा मजा आंदा। हस्सी खेढियै टाइम पास करना, एह्दे कन्नै बी बंदे दे साह् बधदे। जेह्ड़ा बंदा हस्से खेढे गै निं, ओह् बमार होई जंदा। हस्सा खेढा करो। मी आए दा इत्थै, थुआढ़े पिंडा दियां बुड्ढियां तगड़ियां होई गेइयां। बुड्ढियां तगड़ियां होई गेइयां। इं'दा बचैरियें दा कुत्थै मन लगदा हा घर? अज्ज ते मी दिक्खा दा हा, ट्रैलियें बिच ताड़ियां मारी आ दियां। दिक्खो, ओम नमः शिवाय, एह् मंत्र पंज अक्खर न। किन्ने अक्खर? पंज। सब तों पैह्ला मंत्र एह् ऐ, जेह्ड़ा शिव जी ने विष्णु गी ते ब्रह्मा गी गुरु मंत्र दित्ता। पंज अक्खर। और पंच अक्षरी मंत्र। शिव जी दे पंजें मुंहें बिचों इक इक अक्खर निकलेआ। शिव जी दे किन्ने मुख न? किन्ने मुख न? पंज। गांदे नी तुस आरती रोज? एकानन चतुरानन पंचानन राजे बोले पंच। गांदे नी ऐ? एक आनन होई गेआ विष्णु, चतुरानन होई गेआ ब्रह्मा, पंचानन होई गेआ शिवजी महाराज। पंज मुख विचों इक इक अक्खर निकलेआ शिवजी दे, ओह् बनी गेआ ओम नमः शिवाय। एह् मंत्र दित्ता सब तों पैह्ले। इस ओम नमः शिवाय विचों निकलेआ गायत्री मंत्र, 24 अक्खरें दा। गायत्री मंत्र चों निकले चार वेद, चौं वेदें चों निकले करोड़ां मंत्र, ते सारें कोलों पराना मंत्र केह्ड़ा ऐ? नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मी आखा दा, एह्दे च बिल पत्तर रक्खा कर, इ'यां भोग निं ला। भोले बाबा दा प्रसाद इ'यां भोग निं ला। बिल पत्तर रक्खना ते फिर भोग। तो शिव जी दे पंजें मुखें चों इक इक अक्खर निकलेआ, ओह् बनी गेआ ओम नमः शिवाय। ओह् सुनेआ ब्रह्मा ने ते विष्णु ने, बस उसी जपेआ। फिर गायत्री मंत्र निकलेआ ओम नमः शिवाय च, 24 अक्खर ओह्दे। गायत्री दे किन्ने अक्खर? 24। गायत्री च चार वेद निकले, वेदें दी मां गायत्री, ते वेदें च करोड़ां मंत्र निकले, जेह्ड़े दुनिया जप्पा दी। सारे कोलों पराना मंत्र ओम नमः शिवाय। मैं सना दा हा, जेह्ड़ा तलाऽ दी जमीन बांह्दा, मंदरा दी जमीन मलदा, खूह् मली लैंदा, स्कूला दी जमीन मली लैंदा, गऊ चराए दी जमीन मलदा, ओह् प्रेत बनदा। इ'नें निं मलना। केह्ड़ी केह्ड़ी? मंदर दी जमीन दूरा त्यागी ओड़नी, छोड़ी ओड़नी थोड़ी जेही मंदर आह्ले, मल्लनी। चेता रक्खेओ, मंदर दी जमीन मलने आह्ले दा वंश खत्म होई जंदा। दूई पीढ़ी च जाइयै वंश खत्म। तलाऽ जिन्न बाहे दा, सुनेओ गल्लां सुनने आह्लियां शिव पुराण। तलाऽ दी जमीन जिन्न मल्ली दी होवे, ओह्दा बी वंश खत्म होई जंदा। प्रेत बनदा ओह् बंदा, मरने दे बाद च भूत बनदा, प्रेत। सब तों गंदी योनि प्रेत, सब तों गंदी योनि। तलाऽ दी जमीन मल्लने आह्ला प्रेत बनदा, मंदर दी जगह मल्लने आह्ला प्रेत बनदा, स्कूला दी जगह मल्लने आह्ला प्रेत बनदा, शमशान घाट दी जगह मल्लने आह्ला प्रेत बनदा, खूह मल्लने आह्ला प्रेत बनदा। झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। जेह्ड़ा झूठे मूंह कथा सुने, ओह् बी प्रेत बनदा। झूठे मूंह कथा नहीं सुननी, एह् चेता रक्खना। अपने आप गी सुधारना आस्तै, उल्टा नरका गी चली गे ते फायदा केह्? झूठे मूंह कथा नहीं सुननी, कथा सुननी करूली करियै, करूली करियै, साफ हत्थ पैर धोइयै कथा च बौह्ना। एह् नहीं इक पासे कथा सुना दे, दूए पासे निंगली आ, ओह् बंदा प्रेत बनी। सुना दे ओ, झूठ खाने आह्ला बंदा, झूठे मूंह कथा सुनने आह्ला प्रेत बनदा। जिस बंदे ने तलाऽ बनाए दा होऐ, जिन्ने जानवर उस तलाऽ दे विच पानी पीन, पैह्ले लोक बड़े स्याने होंदे, अनपढ़ होंदे हे, स्याने होंदे हे। ओह् लोक पुन्न करदे, पुन्न बी उ'ऐ करदा जेह्दे कोल रब्ब करवाए। जिनेंगी उ'नें प्रेत बनाना, उं'दे कोल कम्म गै उ'नें प्रेतें आह्ले करवाने। उं'दी बुद्धि की लेई? पैह्ले लोक तलाऽ बनांदे, जिन्ने जानवर जिस बंदे ने तलाऽ बनाए दा ऐ, जिन्नियां गवां, जिन्ने जानवर, जिन्ने पक्षी उस तलाऽ दा पानी पिया दे न, इन्ने हजार साल ओह् स्वर्ग विच वास करदा हा। जिन्नियां बूंदां बरखा दियां उस तलाऽ दे विच पौन, इ'यां इ'यां ओह्दा पुन्न बधदा जंदा। जे 1000 बूंद पेई ऐ बरखा दी उस तलाऽ च, जिस बंदे ने तलाऽ बनाए दा, 1000 पुन्न उसी मिली। जिन्ने जानवर उस बनाए दे बंदे दे तलाऽ च पानी पींदे हे, ओह् बंदा इन्ना चिर स्वर्गा च रौंह्दा हा। तां ते लोक बनांदे हे। अस लोक बनाए दे मल्ला दे आं, क्योंकि असें प्रेत बनना ऐ। इ'नें कर्में करने आह्ले दा वंश खत्म। दूई पीढ़ी च, त्री पीढ़ी च कम्म खत्म। कोह्दे लेई मल्लियै जागे, कोह्दे लेई रक्खियै जागे? वंश गै नहीं चलेआ ते रक्खनी कोह्दे वास्ते? छोड़ी ओड़नी सब। कोई मंदर होवे कोल, अपनी जमीन होवे, थोड़ी जेही छोड़ी ओड़नी, एह् लै सांभो यार, मंदरा गी देइयै। गवा दे खुरा जिन्नी जगह अगर तुसें मंदरा गी दित्ती, गवा जिन्नी